वेले लोकुरु इद मार्गतक ताकना इंजरे उंदी रंड महीनानलु कष्टपड़सी चोकोटना मार्गतगा वाकिट इंजरे, दीक्षा एतकिट इंजरे वेले लोकुरु वरटु, दीक्षा एतटु, चोकोटना सर्दुन ताककट इंजरे आशा कीसेरे, जंगोबाईना दीक्षा एतन इंजरे आशा कीसेरे वेले लोकुरिगे जागृति कियान लासी वेले वेले लोकुरिगे नेंड वातेर। वेले कुशिदा गोष्ठी, जंगोबाईकु पेनक वाता, लिंगु दादालिर वातेर, समदी नालुंग सगनूर कटोड़लिर वातेर, बच्चोंग साल्कनालु इद मार्गतक ताकट इंजरे सूरोज बाबाल पेनातोर, सोर्ग यौतोर। गंगादास महाराज समदिरकुन वेची वेची ओर पेनातोर। नेंडु बच्चोर टके मासिगिरे ताकवायवकने इद मार्गतक दाकिट इंजरे जमगाव महाराजु, भगवंतराव महाराजु, समदिरकुन मार्गदर्शन कियान लासी, ओर समदी ओन तित्तके जंगुबाई समदी सीता मती, नन वरोन तित्तके बतल नावा पेटी निंदरु, नावा जातितोन बसके आनंद आयर इंजरे, ओर समदिरकुन इके उंदी जागतगा कीसिकुन इद मार्ग ताकट इंजरे, ओर अद कस ताकवायवगिरे, उदवायवगिरे, समाजना दूसरा जाति बद प्रकारते चोकोट आसेर मंता, उरकुन पेट्टिमेन गाटो बान मंता, उरकुन उर विद्या बान मंता, अनि उर बद मार्गमने सोत्तेके उर बद प्रकारते दांतेर, अनि मरट बद मार्गमने दांतटु माकुन बतल तुट्टी मंता इंजरे, उर समदिरकुन उंदी जागृति कियान लासी इगे केइतोरु, मारो भगवंतराव महाराज, वेले वेले डगुर गोष्ठी, कोटि कोटि रुपयांगिर मननु, गोदम ना गोदम गिर निंची मननु, मती बोरे तूसी सीयेर, मती ओनगा मत्ता शक्ति, समाजुन लासी ओनगा बता मंतंग बतान सिले, माक ओड़िके सिले मत्ती, इद धर्मतुन तूसियन लासी ओ तन मन धन ते मुन्ने वासी वातोर गानगा कोटि कोटि ओन धन्यवादालु वेचर मंतंग। वेले डगुर काम। वेले नन पेंदा मार्गमने सोनवकने, आदमिकंगा समदिर मारल वेहतेर। ऊर समदिरे पेन कासी स्वर्गलोकम येवतेरु, मावर इनके मत्तोर वेहतेर सूरोज महाराज, गंगादास महाराज। उंडे तेरे मावा उजुड़ आसेर सिल्ले, उजुड़ आसेर सिल्ले, उजुड़ आयना इंजर इत्तेके, इगे वातुर ऊर शिष्यालिरु, भगवंतरावनूर शिष्यालिर, जंगोबाईनूर भक्तलिर, पांडुर कुपलनूर भुक्पेलिर, मीर समदिर उंदी मार्गते चोकोट आयना इंजर वातिर गनका, इवन अग्गेटा वाता महाराज वेहता गोष्ठी, सारमेडिर वेहता गोष्ठी, इगे वातुर समदी पंचमुट्टी वेहता गोष्ठिंगु, मीरट समदी ई दीक्षा एच्ची बतल महाराज वेहतोर इत्तेके, दीक्षा एच्चिकुनु पुरुम सारिन तिंजी मींडवल आयो। महाराज वेहतोर। दीक्षा एत्तनिंग बता बोनगे बता तीर साबुड़ पुरुम सारिन तिंतर इंजर इत्तेके, आ पुरुम सारिन तिनके बोनगे बता यवसेर सिल्ले। कंकणम बतल दोस्ता इंजर इत्तेके महाराज वेहतोर। सामोका महाराज वेहतोर। दीक्षा बतल एत्तिटर इंजर इत्तेके दीक्षा एत्तम। चोकोटना सारिन ताकड़ इंजर इत्तोर। ते ओर उंदी नालुंग गोष्ठी वेहतोर। विडिलकिर बतल इंतेर। जंगोबाई इनके मावर अर्जुन राव महाराज वेहतोर, अर्जुन महाराज। ए समदिरक पेंदा अवड़े मंता तुंगना इंजर मत्ती कठिन मंता। तिनवल उनवल बंद आंता गनक माकुनु ई पूसना महीना पेन वेल्ले मनंता गनक तिनवल कम्मी आते मेंडा आंता इंजरे ऊर करे मासिकुन ऊर एतेर भाई कठिन मनंता इंजर इंतेरु। अद गलत आंदु, कठिन सिल्ले। वेल्ले चोकोटना गोष्ठी मंता। अद मार्गम ताकतेके समदिर बदगिर पेंदा पूजा कींतेर मटिन केनकट मन तेलंगाना वाता। मा मुख्यमंत्री चंद्रशेखर ओरगिरे राज्यम ओर राजल आतोर असके ओन बद पेंदा भाव आतयो ओरगिर उंदे सियोंकी 11 रोजकु दीक्षा कीसी कठिनमैन दीक्षते ओरगिर नावा राष्ट्रम चोकोट आयना, ना परिपालन चोकोट ताकना इंजर ओर दीक्षा कीतोर। ते नेंडिगे मावर जंगो बाईनूर भक्तल इगेटुरु जंगो बाईना टीमु मावंगिगे मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, ओडिशा, तेलंगाना, आंध्रा, इव नालुंग सीम राष्ट्रालनगा मावा जंगो बाई फायदा आता, अनि अगा बेरेंक जप कीता। अगा जप बतल कीता इत्तेके केड़त रोपो, बच्चों सालकुनु, हजारों सालकुनु बूडु। बोनई वड़कता गोष्ठी केंजवायवा। बोरे नाकुन कड़कुन दिसवा। नावा बद कोरके मंतये भंग मायवा इंजर इत्तेके अद भक्ति। बचोरो लंगनलु कोसकुन लंगन रोपो। मायनना चाड़ सिले आतल जागतगा 14 गोंदिंग बतल ते इंतेर मावुर वेडियल पाटतगा। एवडो मेट्टा बतल सींदे बतल गोंदिंग इंतेरु। आतल जागतगा जंगुबाई। हजारों साल जप कीसे, इद नन्ना नावा कोरके मानव जातितुनु नन्ना बाईना, नावा कोरके बतलितके नावा बोर पोरोल एतनिरो, ओन बदे संकष्ट वायसियोनु। ओर बद कोरतेके अदेन सीका इंजरे, भगवंतनु, गुरुनु, अद जागतगा जप कीसिकुनु, नेंड बाहरी पेसिसी, आठ रोकनूरकुनु दर्शन सीसी, इद मार्गमन आठ रोकनूरकुनु, वीर मंग भगवंतल सपनते वातयो देवी, मति बद परकरते वातयो, वीर आठ रोकनूर बेरंके जंगो बाईनूर कटोड़िल रातेर, ऊर चोकोट मार्गतके ओयन लासी, ऊरकुन मार्गदर्शनम कीता, नालुंग सगनकु बाई आता, समदिरकु नालुंग सगनकु बाई आता, दान जंगो बाई मावा पद्मलपुरी काको बा नालुंग सगनूर काको एंतटो, इदगिरे नालुंग सगनूर बाई एंतटो, बाई बारी इंतट जरा विचार कियाना महाराज वेत्तपु। नालुंग सगन बारी बाई इतके, फलाना मरना मियर राइंजर इतके, बोरते नाडा तोर पिसल कवानुर इंजरे नालुंग सगन बाई आता। बाई सोबत पेड़ी, अद बाई आइंजर बारी इतके, समदिरा बाई इते बोरे कावेर। बुस्कने फलाना मियर रैतके, नन्ना नीकुन मरंडु नाका। नन्ना नीकुन मरंडु नाका इंजर इतके, नावा जातिता भंगा मायर इंजरे, नालुंग सगन बाई आसिनलता बोल। महाराज वेत्तर फलाना, फलाना पीटे ऊर पुड़तर इंजर, मति अद बद रूपमने वाता, ना बाईन इंजर इतके नाकुन बोरे कड़पायवेके दानिर, बोरे इटवेके दानिर, मा गातल गुणम प्रवेश मत्ता, अदेन लासी बाई आसी मत्ता। का नेंडे नलके समदी नालुंग सगनूर बाई इंतट, अद बतल इंत इतके, नाकुन समदिरे बाई इंटु, समदिरे काको इंटु, नन बद वड़कंतनु, अदेने घड़ी कीमटु इंजरे, नन सीत वरमुतुनु, खराब कीमट इंजरे, बाई आसी निलता गनक, अद बाई, समदिरे अगिंदुन रायतड़ इंतेर, बततुन अगिंदुन रायतड़ इंतेर। डबली वाड़किते निवेंजर खराब आयर इंत। नावा नेकी कीसी नाकुन चोकोट आयन इंजर इनकी, ते लबड़ी वाकिते नीक निमे खराब आका इंत मति पेन बतावेन खराब आम इंजर वेत। लबड़ी वड़की, ते नीक निमे खराब आकी। अदेन लासी, इद पूस महीना नेलेंज तोची, उंदी दिवस रंड रोज घड़िन रोपो, सड़ा सारवन कींतटु, चतुर नार कोया नाकनग बौगिर नाकनग मत्ते गिरे, नालुंग सगनुरु, समदी, कुमकुनुरु, सक्रे सड़वाड़सिकुनु, सक्रे नुल्पे डिवे निरुसींतटु, अनि बाईक दादल बेरेंग काल केरंतेरु कि पूस महीना नमक बवे लबड़ी वड़कोम, कालकनग चेपुल केरोम, बोने लूट कियमु, मा बद वड़कत गोष्ठी माकुन इयट पूस महीना ते, मुन्नेत पूस महीना यवनलु, सोत्त पूस महीना के कीतड़की, ते मरला इनके नेट पूस महीना यवनलु वातड़ते, मम्मकी 12 महीना रोपो, मम्मक लबड़ी वड़क मड़सिल्ले, खराब काम तुंग मड़सिल्ले, बदेन अंगे इन मड़सिल्ले, बदेन आजी इन मड़सिल्ले, समदिन काको दादा बయ్య बाबल इंजि कित्ते काड़की, मावा पेन माकुन जंगो बाई रायतड़ु, तिंदन अचोर घाटो सीता, तिंदन अचोर घाटो सीता, तिंदन अचोर घाटो सीता इत्तेके बद कोरतेके अद कोरके माकुन पूर्तिगा पवित्र मासी माकुन खेती कीतेके गोक सीता, सड़ाई सीता, जोन्ना सीता, तूरिन सीता, पुड़पुल डारी सीता, चेटरे डारी सीता, बचो मंत भूमितगा मंतंगो तिनवलिक जाति, बचो मंतंगो अचो मावा भूमितगा पंडदोंग। मति नेन बता मंतंग कापुस मंत सिले, तूरी मंत सिले, बातंग सिले। पूस महीना आतर इत्तेके सावकरन रोता गोदाम निरंतर मला दुकान ता सोंजी सियों किलो किलो बेरेक तरंतर। तरंतर कि सिले, सियों सियों किलो बेरेक तरंतटु। मावा रोन पड़ता ओसी सींतटु। मल्ला एची एची तरंत बता माक सींतरा, बता माक सींतरा, इत्ता ओसी सींतटे मरट कुप्पा ओन का वाटित्तर। मावा रोन बता गोदाम सिले, पेड़िल क्रम ममक चुटुक मने सूड़तम, वोरो वोरो मायननगा 100 100 गोनिना जोन्ना मत्तांग, हाँ, आवरा मेन हेरमी मत्तांग, आवरा मेन हेरमी मत्तांग, उंडे आवरा मेन हेरे मत्तांग, हाँ, कोंदा मत्तांग, बतान सिले मत्तांग मागा, समदे ही मत्तांग, मति इनके बेके सोत्तांग, खाटकिने रोन सोड़ितांग, जरा डोगी आतर इत्ते तर खाटकिन सींट। अतेगा मूरतुन गिर वम्वले, कोंदातुन गिर वम्वले, मूरतुन गिर वम्वले, कोंदातुन गिर वम्वले, इंगे नालुंग कोता मांतन सानल वेरी बारी मणि जरित मतके, तान मुन्ने कोंदातक वेड़िलकु, मूरा साई, कोंदा साई, आके सीवत बाहरी ओसी बाग लंग वाड़ दिर मत तान वमसिकुन मात्रम कोता तीन वतेर। मति नेन सांतर इत्तेके वम्मंतट मरटु। आतल परिस्थिति वात गनक, आतल परिस्थिति वात गनक, नेटा जुजुट वातुर ऊर भक्तलिर, मी लासी नना वेहचेर सिल्लोन, मीर समदीर भक्तलिर आंदिटु, जंगोबाईनिर सीसलिर आंदिरु, महाराजनुर, मीवा कोरिके डगुर मंता, मावा जाति चोकोट आयना, मावा धर्म चोकोट आयना, मम्म निनके व्रतं गोष्ठी बेरेंकी, पवित्र मायना, मावुर तंगमियारकु, तंगमरकु, मरकनलते तंगमियाक, तंगमरकु, ईतल मार्गतक दानीरु, दूसरा जातित बानु, अद मार्गतक दांतिरु, ई मावुर गिरे जंगुबाईना दीक्षा एतना, चोकोट मार्गतक सोंदना, माकुन गिरे चोकोट पेन बुद्धि सियाना, अनि समदिर बेरेंकी चोकोट चैतन्य मायना, समदिर लोकुरु बान कागुत करियंतेर, समदिर लोकुरु कागुत करियंतेर, अनि मावुर बेरेंकी कागुत नगा पजा मंतटु। जंगुबाईना भक्ति कीतोर ओर मायनल बोरे पजा मनोर, तुकाराम साहब मामूली कुटुंबमुन पुड़तोर, ओर जंगुबाईनोर भक्तल मत्तोर, अद मार्गतक ताकतोर, राष्ट्रम नगा बेरेंकी, राष्ट्रम नगा IPS, IAS नुकुंतर, राष्ट्र आंध्र, राष्ट्रम नगा, समग्र आंध्र नगा, जंगुबाईना भक्तिते ओरु नरका पियल पूजा तुंगसिकुनु, ओरु नेंडु मावा पवित्रమైనటువంటి IAS आतोरु जंगुबाईना कृपते, तेलंगाना राष्ट्रम आदिलाबाद उम्मडि जिल्लातगा मोदटिसारी जंगुबाईना भक्तिते ओर IAS आतोरु, अदु जंगुबाईना कृपा, मावा जातितगा फायदा आतोरु, ओर IAS आतोरु इत्ते चुड्डुर गोष्ठी आयो, असके नन्नु कैतुर ओर डगुर officer SC chief engineer ता सोंजोत्तन ना मरमिना काड़ वाता समदिरगा। ओर चीफ इंजीनियर। मोन्ना मरमिना काड़ वाता इंजर इत्तेके, काड़ वाता इत्तेके, इदि मोट्टमोदटिसारि अट आदिलाबाद उम्मडि जिल्लालो IAS कावडट गोंडोला कड़पुलो पुट्टिनोडु, एंत बुद्धिमंतुडु ఉండొచ్చు, एट्ला कड़ि इंजर इत्तेके, मावोर जातितोर मायनलु चर्चा ताकतवोरु, IAS पास आतोर इत्तेके, आदिलाबाद उम्मडि जिल्लातगा इच्चों कोत्ता मंजि बोरे पास आयमकी, वेर बहान पास आतोर इत्तेके जंगुबाईना पेंदा कृपा आंदु। जंगुबाईना पेंदा कृपा आता गनका ओर पास आतोरु, ओनगा बता मत्ता, ओनगा लीडरशिप मत्ता, बताई सिले मत्ता, ओनगा सपोर्ट गनका, पेंदा कृपते, ओर इग्गटलते, कासुक पीतेके अगे एवनल गोंदे एवनल ताकसेर सोंदुर। अंदर बाईक पाटा वार्तेके इगे एवनल ओर वांदुर। ते ओन अचोरु अवगाहन मत्ता गनकी नन्ना पेंदा कृपा कीतोन, नाकु पेंदा नन्ना सेवक तुंगतोन, पेन माकुन फल सीता गनका नन्ना नेंड IAS आतोन इंजरे, ओर नरका पियल ताकसेर सोंजिकुनु, पेंदुनु, समदिरकुन बेरेंकी मा बाईना पेजा पूजा केंटर इंजर वेहतोर गनका, मोमोगिरे, वेहवली बतल इत्तेके, समदिरे, उम्मडि जिल्लातगा मत्तुरु समदिरे, वायवल दिवसुनु, नेंड चलो, वेल्ले आनंद कार्य मंता, कि ईन आनंद कार्य माता इंजर इत्तेके, बतंग सीतेके गिरे, बोरे सीतेके, गिटंग इच्चो ताहची ओका इंजरे इंतोर। उंडे बोरे नावर तंगमरी पजा मत्तेके अविकुन की ताहची ओकर इंतोर बतंग सीवेके मत्ते। ईद नेंड ओर सीता धनमु, भगवंतराव सीता नेंड जंगुबाईना दीक्षा, महाराजु, एदैते कंकणम दोहंतरो, इव तीसा रोजकुन रोप्पो, मी बाव कोरकलने दोहंतियो, बतंग कोरसेर मंतिटो, कंकणम दोहचेर मंतिटयो, कांडीर करियान इंजर दोहचेर मंतिटयो, तंगमिया करियान इंजर दोहचेर मंतिटयो, मा वावटे पंट जास्त पंडन इंजर दोहचेर मंतिटयो, माकुन सिवाडुन चोकोटु, पंट चोकोट पंदना, पिर्क चोकोट वायना, आरोग्यम चोकोट मंदना, मावांग कोरकलकु पूर्तिगा नेरवेर्चना इनवल उद्देशने मिरट नेंड वातिर गनका, अद कंकणमुनु, ओर बाव शब्दान सींतरो, अव शब्दंग मनसुनगा पूर्तिगा 31 दिवस इर्सी, मरला कंकणम तेंडतुरका गिरे, 12 महीनांगु मुन्नेत दीक्षा वानल वेरी, मिरट पवित्र महाराज उंदी इत्तोरु, मुन्नेत वानिक परीक्षा सीम। अदके जंगुबाई मंतके सिल्ले, मावा काम घड़े मातके सिल्ले इंजर इत्तेके, मिरट 12 महीना नेरुस्तेके, खच्चितंगा मावा काम घड़े मातंग सिल्ले इनवल कार्य मंता, नन्ना दीक्षा दोस्तोरे नाड़ितल सब्बुड़ तिनकैते मात्रम, उंदे अद मार्गतक सोत्तेके, मीवा दीक्षा दोस्तिगिर मात्रम, तीसा रोजकुन वेस्ट आंता इंजरे, निद्रा चेट आंता इंजरे मीकुन वेहचेर मंतोन। निद्रा चेट आंता, मीवा तीसा रोजकुन दीक्षा भंगम आयो इत्तेके, उंदी सालु, मिरट बाईना परीक्षा कियाना, बाई मा संग मंतके सिल्ले, गुट्टते सोन बाईन, आपिते सोन बाईन, वावटे सोन बाईन, पब्लिक नवासी बाईन, नावांग कोरकलकु नेरवेर्चा इंजर, हर जागतन कदम कदम वाड़सेर सोन्नु, मीकुन बाई संग मंजे मीवांग समदी घड़े मांता इंजर मीकुन सभामुखंगा वेहचेर मंतोन। सिलेंगे दोस्तों मेंगे मरुंग तमेंगे हात नाड़ितल तिनवल इत्तेके, अदेन लासी, अद मात्रमु तीसा रोजकुने समाप्ति आंता, तिनवल उरले खराब आंता, मल्ला मुन्नेत वायवल दिवस मात्रमे जंगुबाईना दीक्षा कीतर मति जाड़ी पंडतर की कली गति वांता, आतल मात्रम मार्गतगा मिरट वायमट इंजरे, मीकुन समदिरकुन दया कीसी, अब जंगुबाई सीता, भगवंतरावुन कृपते, नालुंग गोष्ठिकी वड़कन लासी, मिरट सीतटुवंटि अवकाशमनि, टाइमनि, बचोरिन आदिलाबाद उम्मडि जिल्लातगा मिरट दीक्षा कंकणम दोहंतिटु अच्विरे भक्तलिरु वायवल दिवसनगा नेंड 1000 मनकीड, नाड़ी 2000 मनकीड वायवल दिवसनगा नन्ना नावा कोरके मंता जंगुबाईन प्रार्थना कीसेर मंतोन। तपसी मनका, चुकसी मनका, ममक लीडरशिप मायल रांदोम, नूटु नूरु अबदिंग वड़कल रांदोम मत्ती, मावा कामुन लासी जंगुबाईन मूर्ति ताकंतोम। इके बचविर लोकुरकुन कामुन लासी, वकील साबुन दाते वकालत कींतोम मत्ती, माइंदर बचके लासी डॉक्टर किया लागत्ता। वरोर मायनन जेलतल तेंडन लासी वकीलला बली वड़क लागंता। वरोर मायनन बेरेंकी ऑपरेशन कियन लासी डॉक्टर गिर उंदे 1000तुन 2000 एच्ची वोर गिर पिसी लागंता। ते ऊर गिरे पेंदकुर पतिने डॉक्टरल इंतोर, మీరు దేనికి నమ్మొద్దు, డాక్టర్ నమ్ము इंतोर। मति ओर गिर बतल इंतोर, नावा गिराक चोकटाई, नावुर पेशेंट गिर चोकट सुधरे माय इंजे सक्रे मुन्नेम काल केरंतोर, मल्ला ऑपरेशन कींतोर। दानु मरट गिरे बत्तंग गिर कोरके मंदन मति पेंदुन मुन्नेरना, मावा कोरकेल गड़े मायना, वायुवल दिवसनगा बच्चीर भक्तलिर वातिरु, मिरट समदिरे, उंदी कम से कम उंदी 50 जनकु वासिकुन इगे वड़कनकी, नमक फलाने मंडलतुर आंदुम, इद जिल्लातुर आंदुम, इद नाटुर आंदुम, जंगोबाईना कुरुपते मावांग कोरकेलकु निजमातांग। उंडे वायवलिक दिवसनगा मिरट वेह गिड़ते, ई पवित्रమైనటువంటి చంద్ర సూర్యాలు బద్దలు వేరి, मावा जाति मुन्ने दायर इंजर मीकुन कोरसेर मंतोन। बगा एवनल मिरट भक्तितुन नेरुसैविटु, अगा एवनल मरट भंग मांतटु, कనుక अद मरट समदिरे, समदिरे, निजंगाने मावा जंगोबाई रायतल बैडा गुरु आंदु, पांडे कुपल लिंगु बैडा गुरु आंदुर, ओर गुरु आंदुर, गुरुना पोरो एत्तके बौगिरे कष्टल सोडी अंतांग, जंगोबाईना पोरोल एत्तके बौगिरे माकुनु बरकत वांता, बच्चोर गिर बतल तलते गिरे, अद घड़े मांता कనుక कालदुन चाकगंडो, कालदुन चाकगंडो, तेंजर इत्तके कालदुन चाकगंडो, इत्तके तोड़दी लबड़ी वड़कवा, कड़कने बेरेंकी, पापल सेल कड़कने बेरेंकी, खराब मत, चोकड़ मत्तकेने चोकड़ सरी दाना, इंके मरट इंके सरी पीसी दांतडु। डोरकना मार्गा सोत्तपु। इन सरी सोरी सोनेके सोनेके चाक मत्तके बगला सोडी अंतर सिले। सरी सोनेके बदाई मंदी माइट अलवा अंता, अगा चाक कर अंता। अरे, इगे चाक मंता रे जरा बगला सोडी अंतटु। अनि आने बोर खराब माइनल गिर वातेके, उरगडल जरा बगला सोतेके बतला अंता। उन्हें धंधा यादु, वेन झगड़ा कीका, वेन झगड़ा कीका, पाका इंजरे। ते वो आन ओरु कल्लुन वाल माइनन जरा बगला सोंदना, वो रंड रोज सोंदना इंतर मुन सारे वेर नाकुन बारी मत वेर एन कारवेंदर इत्तके, वोन खान लंग मंदना, जाकुन बान लाग सोडी अंता यो, माइनल चोकोट, माइनन गन चोकोट मंदना, खराब माइनन संगा वोर खराब मरुंगन लासी, नालवीर गडल, सीवीर गडल दहातेके, काई रोजने वोर मरुंगन इरगनका, मुन्नट समदिरे, बाईक दादलिरु, जंगो बाईनुर भक्तलिरु समदिरु, पांडी कुपल लिंगुना कुरुपते समदिरे, निजंगा बाधाकरे मंता, वायवाल दिवस सिकट नगा, सिकट यासेर मंता, म्हणजे वायवाल दिवस वेले सिकट यासेर मंता, इनकेर मावुर समदिर वेहतेर, सीतंग आवु, बोरे सीतंग एवोंग, तुंगतंग मारोंग, मरट काम तुंगतंग मारोंग, सीतंग एवोंग, सरकार बचों सीयर तेरे, एवोंग, ती वावटे तुंगतंग, मारोंग, नावंगिर वेस्टंग गोती, ननगिर वेस्टंग गोती, नन वेस्टंग गोटिंगिर मिरट केंचिकुनु, मीउर कांडिर कोन चोकोटना मार्गते मारत वेस्टंग गोटिंग मिरट चोकोट मार्गते तरतके, अव माकुन काम सींता मती सरकार तंगिर एवोंग, बोना एवोंग मती, इद नेन महाराज बाबू गोसी वेस्तिरे, नेन बत्तीदिगे नेन जंगोबाईना दीक्षतगा कंकणम दोची वातिटु, अव महाराजना सीतांग गोष्टिंगु, रोन एवनल, नार एवनल, उंदी नाटुन वरोर वासी मननिर, इवीर वासी मननिर, मंडलतुन इवीर वासी मननिर तेरे, निम बदनेटी देवे बाईना पूजा कींतियो, नाटे निवद दोसंतियो, अदनेटी निम समदिरकुन केई सीम, वट्टी साकुरे सीम, डारी बेली सीम, मति नन्ना जंगो बाईना दीक्षा एत्तुनरा, नावा प्रसाद तिनरा इंजर वासिकुन समदिरकुन केईसिकुन सीम, उरुकुन एच्चिकुनु, महाराज सीता माकुन ध्यानम इद्दु, माकुन बुद्धि इद्दु, जंगो बाई सीता बेरे माकु मार्गदर्शनम इद्दु, बाई सीता बेरे समदे, बत्तल मत्ते तेरे मावा सीता, एत्ता एवं, पेन सीता मारो इंजर इत्ता काड़की, मिर समदिरे नार नाटुर वातुर बय्ये दादलिर समदिरे, बदे नाटुर इविर मुविर वासी मनंतरे, अदुंदी नोट, दिवे निरुसी बंटी टाइम पुड़ते कंटे, सक्रे आई नुल्पाई दिवे निरुसिकुनु, जंगो बाईन काल केरसी, डारी महाराज सीता प्रसाद, नालुंग गोष्ठी वेस्तांग, इव बेरे पब्लिकुन तूसीतके, मा समाजुन चोकोट आंता इंजरे, असलु उंदी भरोसा से धैर्यम नेगा कंकणम दोस्तुर मायनलिरु, पूर्तिगा समदिरकुन नाटुने कंकणम दोची, वायवल सालदगा कंकणम दोहलातलु, मुने मिरट ताककेडी इंजरे मीकुनु, आशा कीसेरे, नन्ना मावा गोंडवाना तिंदलु, नावा आशते, मल्ली मल्ली, मल्ली मल्ली गिर वेहचेर मंतन की वायवल दिवसकु चोकोटना सिल्लेंग, खराबना मंतांग, नेन नासी माकुन इंदिर इंदिरु। उंदी गोटिते मावा मोत्तम सोडिता। गोंडोड़ इत्तके गोंडोड़ रा, फर्स्ट क्लास गोंडोड़। ఉన్న మాట మాట్లాడితే తప్పడు, ఆడ అబద్ధమే మాట్లాడడు. 1000 रुपया बाकी सीवल, वावुर मुनपते लीकी सीवल, निम वरकता गोटिते निप्पु सीवल इनवालु। अद 1000 रुपया के वरक सिकुन, वोर हन गूति कीसिकुन, मावा वाहुक मुनपते सोत्तांग, मुनपते सोंजी पट्टंग आतांग, ईतल परिस्थिति वाता गनक माकु निनु गोडित गोटित दोचे, पायबंदी दोची गिरे, मावा बच्चों, मावा एरिया तक मत्ता, राजवाड़ा दाता, बोम्मे मावा समदी, मावा उंदी गोटिते दोस्तेर मिट लबड़ी वड़क, लबड़ी वड़कले, हो नमक लबड़ी वड़कम। जंगो बाईनर भक्तनी लबड़ी वड़किते, ओन मन, ओर बाकुन पेंदा काल करेने वसिले। वीरकुन गट्टी कीसी, गुत्ती कीसी, इरसी, पूरा मोत्तम मावा प्रॉपर्टीतुन माहतेर इनके। आसिफाबाद नल सुड़ाते गुड़ियातुन रेवनल। बोर मत्तेर, जैनूर बोर मत्तेर, कोयतुरे मत्तेर, दूसरा बोरे मत्तेर, आसिफाबाद बोर मत्तेर, आदिलाबाद बोर मत्तेर, मावंगे नाक आंदुंग, मति गोष्टीने सोडितांग, बूले मातेर, दयकेसी आतांग गोष्टीनगा सोनवकने मा नेंडु मावरु जंगो बाईना पूजा कीसी, मावा लक्ष्मी बाईना चट्ट सभकना सोत्ता, मावरु सक्कु साहब जंगो बाईना दीक्षा कंकणम दोहची, कठिन मंटी कंकणमने चट्ट सभतगा सोत्तोर। नेंडु मावोर सोयम बापराव साहब जंगो बाईना दीक्षा एच्ची, महाराजना पादल पीसी, असेंबली चट्ट सभतगा सोत्तोर। दहने जंगो बाईना दीक्षा कीसी पार्लमेंटनगा राज्यसभातगा सोत्तोर मावोर सोयम बापराव साहब। ऊर अदे कुरुपते सोत्तेर गनका मिरट गिर समदिरु ऊर अचोड डगुक मायल रगे येवतेरते मरट नाटा सिवडग तरी येवसिकुनु मरट साधनु कीसी मावा जातिता चोकोट आयर इंजरे नना आशा कीसेरे समदिरकुनु बाईक दादलिर जंगुनुरु भक्तलिरकुनु महाराजुनु, समक महाराजुनु, हजुनु, मास्तरनु, समदिरक बाईक दादलिरकु नावा पूर्तिगा जय सेवा वेहचेरे, नावा तपि चुक्सी मत्ते गिरे, समदि माफ कीसिकुनु, मुन्नेत मार्ग वायवल दिवसनगा पूर्तिगा नाटुने, उंदी बाईना मार्गदर्शनने, दिवसकुनु, मुन्ने बदले मासी मरट वेले संख्या आकड़ इंजरे, आशा कीसेरे, जंगो बाईनु, ना कुरुपते, चोकोटना माकुनु मार्गदर्शन कीम, डोपमेन जावा सीम, एर सीम, पंटा सीम, राय रोगा वायवकने काबड़ा, वायवल दिवसनगा माकुनु, चोकोटना मार्गम तर्चिकुनु, मावुर कांडिरकुनु विद्यावंतल कीम, धनवंतल कीम, बुद्धिवंतल कीम इंजरे, बाईन आशिंचेरे, नाकुनु मुन्नेत मार्गदर्शन सीसिकुनु, समाजनगा चोकोटना माकुनु मार्गम तोहकी इंजरे, आशा कीसेरे, जय सेवा कीसेरे मुगिंचेम। धन्यवाद।